ला मोबाइल। अरे चलो सुनो जा एक गाना सुनाई थे हम बिट्टी भाई बाटे बिट्टी भाई खुशी पे कैसे पर हमारे सुनाई चाची और इनके बहू रानी में कैसे लड़ाई होत है देखत जाया ई दर्द कैसन बाटे वो देखत जाया और कैसे चाची हमार पतोहे के ताना मारते हैं वो सुनत जाया। ऐसे हो हम भाव बाटे आज चाची बनी यहाँ सास चाची 420 बनी यहाँ सास और हम बनी है पतो मान लो 2 मिनट के 3 मिनट जब तक गाना चले तब तक ही पतो आई ओकरे बाद हकीकत के ना आई है ये कजे सोच ले जाया सही सुना गाना के भाव बा कि सासु हट के बैठाना तनी बगल ये बैठाना सासु हट के बैठाना तनी बगल ये बैठाना तोहरे पुतवै के करनवा मोर परनवा गइले ना तोहरे पुतवै के करनवा मोर परनवा गइले ना तोहरे पुतवै के करनवा मोर परनवा गइले ना तोहरे पुतवा के करनवा मोर परनवा गइले ना। सास का कहती यहाँ चाची कैसे ताना मारती यहाँ मतलब पतो है का हमका कि बहुवर हंस के बोलाना तनी बे हंस के बोलाना बहुवर हंस के बोलाना तनी बे हंस के बोलाना हमारे पुतवे के करनवा तोर बिटियावा भइले ना हमारे पुतवे के करनवा तोर बिटियावा भइले ना हमारे पुतवे के करनवा तोर बिटियावा भइले ना तोर बिटियावा भइले ना तोर ललनवा भइले ना हमारे पुतवे के करनवा तोर ललनवा भइले ना हमारे पुतवे के करनवा तोर ललनवा भइले ना। जेठानी हट के बैठाना तनी मधुक के बैठाना जेठानी के करनवा मोर परनवा गइले ना जेठनी हट के बैठाना तनी घुसुक के बैठाना तोहरे देवर के करनवा मोर परनवा गइले ना तोहरे देवर के करनवा मोर परनवा गइले ना तोहरे देवर के करनवा मोर परनवा गइले ना हे परनवा गइले ना हे परनवा गइले ना तोहरे पुतवा के करनवा मोर परनवा गइले ना तोहरे पुतवा के करनवा मोर परनवा गइले ना। तो का जवाब देते हैं सुनत जाए कि छोटी हंस के बोलाना छोटी हंस के बोलाना तनी बे हंस के बोलाना हमारे देवर के करनवा तोर बिटियावा भइले ना हमारे देवर के करनवा तोर ललनवा भइले ना हमारे देवर के करनवा तोर ललनवा भइले ना तोर ललनवा भइले ना हो ललनवा भइले ना हमारे देवर के करनवा तोर ललनवा भइले ना हमारे देवर के करनवा तोर ललनवा भइले ना। का जवाब देते हैं सुना ननद के पारी आएगी बा कि ननदी हट के बैठाना तनी बगल ये बैठाना ननदी हट के बैठाना तनी बगल ये बैठाना तोहरे भाई के करनवा मोर परनवा गइले ना तोहरे भाई के करनवा मोर परनवा गइले ना तोहरे भाई के करनवा मोर परनवा भइले ना तोहरे भैया के करनवा मोर परनवा गइले ना तोहरे भाई के करनवा मोर परनवा भइले तोहरे भैया के करनवा मोर परनवा गइले ना हम चुप हे परनवा गइले ना हो परनवा गइले ना भौजी तोहरे देवर के करनवा मोर परनवा हाँ गइले ई तो हकीकत है हमारा देवरे कर बहुत सुंदर ई वीडियो जरूर शेयर किया हमारा देवरे करन इनके प्राण गए बाटे हमार नंदिया तो भला हमार देवरे इतने मेहनत कर दिया इनके प्राण निकलत बाटे शेयर करत जाया शेयर किया ए हकीकत है जोन इनके साथे भाव तो हकीकत है थोड़ी देर के लिए क्या कह रही है हां ए हमें का कहते हैं चुप्पे मारे बैठ जाते सुनावा भौजी तनी हंस के बोलाना तनी भी हंस के बोलाना हमारे भैया के करनवा तोर ललनवा भइले ना इनके भैया के करनवा मोर ललनवा भइले ना इनके भैया भइले ना मोर ललनवा भइले ना इनके भैया के करनवा मोर बिटियावा भइले ना इनके भैया के करनवा मोर बिटियावा भइले ना
हकीकत है। देखा सबका गाय दे लेकिन अपनी दाय चुप्पा ही मारे बैठी रहे, जबकि ये कहीं तो हम सुना है। मजा आए।